भगवान के नाम पे कुछ दे दे रे बाबा, चार दिन से नहीं खाय हूँ बाबा, खाय हूँ पाद पाद के निकाल देता हूँ बाबा, भगवान के नाम पे कुछ दे दे रे बाबा। भगवान के नाम पे कुछ दे दे रे बाबा। मैं भिखारी माचिस धरे का बे? माचिस होती तो दुनिया को आग लगा देता। अबे चेतन, ते कब ले भिखारी बन गेस रे? का बताऊं भाई, जब ले टूरी चक्कर में पड़े भाई, तब ले भिखारी बन गए यार। टूरी कहाँ के, कौन घर में रहिथे? सामने देख, तीन गिनहूँ अउ दरवाजा भड़ाक से खुलही अउ टूरी निकलही। एक, दो, तीन। मोरे चढ़ती जवानी ला बिगाड़ दिहे टुरा रे, मैं बदला लेहूँ अदालत मा। मोरे ई डोकरी तो सेटिंग हे बे। बे, ओकर दाई हरे वो। अच्छा। तीन गिनहूँ, भड़ाक से दरवाजा खोल निकलही। एक, दो, तीन। जुबां है हमारी। भाषाएं रंग रूप है जुदा जुदा। ये डौका लोग ला ते सेटिंग बनावे बे। बे, ओकर दादा हरे वो। अच्छा। अभी ओकर नहा खोर के बेरा होय। नहा खोर के आही, भड़ाक से दरवाजा खोलही, एक बाल्टी पानी डालही, तुलसी पेड़ में बोही। देखबे आज। इही हरे का चेतन? हव भाई, इही हरे, इही हरे। हिला दिही का रे सब दिला। कैसे गर्भवती बरोबर दिखथे यार। खाते पीते वाला घर के हरे भाई, खा खा के पेटली हो गए। अच्छा। हिला दिही का रे सब जिला। धोवन को फेंक दिया। के धोवन हमको ऐसा लगथे यार। No, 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 no.